नमस्कार प्रणाम। हम गीतकार लेखक फूना बाबू आज अपना चैनल कवि की वाणी पर आज के जौन ज्वलंत मुद्दा चल रहा बा, देश के अंदर कोरोना महामारी के जौन दौर चल रहा बा, लोग के पलायन चल रहा बा, वो मुद्दा पर एगो कविता लेके आइल बानी। एगो भाई ओकर भाई शहर से वापस आइल बा तो एगो कविता के माध्यम से का कहता, एक कविता के माध्यम से रही, भोजपुरी में कविता रही, ध्यान देम लो। कैसन बाटे समय आइल, कैसन बाटे समय आइल, काल कपार पर डोलत बा। कैसन बाटे समय आइल, काल कपार पर डोलत बा। आ बड़का भैया शहर से आइल, उनका से केहू ना बोलत बा। शहर से ओकर भाई आइल बा, ओकरा से कोई बोलत नहीं खे। कैसन बाटे समय आइल, काल कपार पर डोलत बा। बड़का भैया शहर से आइल, केहू नहीं बोलत बा। दिल्ली जैसन शहर में उनकर, दिल्ली जैसन शहर में उनकर सारा जवानी बीत गईल। उन्हीं के पैसा से घर के पक्का माटी के भीत भइल। उन्हीं के पैसा से घर के पक्का माटी के भीत भइल। घर के सारा खेवा खर्चा उन्हीं के बदौलत बा। बड़का भैया शहर से आइल, केहू नहीं बोलत बा। पाँव में छाला पड़ल बा उनके, अखिया जैसे जागल बा। पाँव में छाला पड़ल बा उनके, अखिया जैसे जागल बा। दिल्ली से पैदल आवे में 14 दिनवा लागल बा। अब बड़ा प्यार से बोलो, सबसे सब कोई से प्यार से बोले के चाहता रहूं, लेकिन बड़े प्यार से बोलो सबसे, मुहवा केहू ना खोलत बा। बड़का भैया शहर से आइल, केहू नहीं बोलत बा। उहेल ना भौजी भी मुंह तोप ताप के, भौजी भी मुंह तोप ताप के नन्हका के समझावत बाड़ी। अब वहीं पंजरे मत जइहे ते, ओहके आंख देखावत बाड़ी। अपना लइको के कहतारी कि पंजरा मत जइहे। ऐसन भरम फैलल बा, अब वहीं रिश्ता में जहर घोलत बा। ऐसन भरम फैलल बा, अब वहीं रिश्ता में जहर घोलत बा। आ बड़का भैया शहर से आइल, केहू नहीं बोलत बा। आ अब का भइल बा कि घर के बाहर मरई में, अब घर के बाहर मरई में अब भैया के चारपाई बा। घर के बाहर में रखल जाता, बाहर से जे आवता का तो कोरोना लेके आइल बा, कोरोना है। घर के बाहर मरई में अब भैया के चारपाई बा। आ मच्छर माछी छोड़ उहाँ ना केहू के आवाज आई बा, खाली मच्छरे माछी उहाँ बा। कैसन भइल समाज ई बाटे, कैसन भइल समाज ई बाटे। भैया मन ही मन टटोलत बा। आ बड़का भैया शहर से आइल, केहू नहीं बोलत बा। कैसन बाटे समय ई काल, कैसन बाटे समय ई काल, कपार पर सबके डोलत बा। बड़का भैया शहर से आइल, कोई नहीं बोलत बा। एक कोरोना जैसन वैश्विक महामारी में सारा लोग त्रस्त बा, फिर भी जे प्रवासी बाहर में रहे वाला, जेकरा चलते घर के सारा खर्चा चलत रहल, उ अगर बाहर से वापस आवता, सारा लोग ओकरा से घृणा दृष्टि से देख रहल बा। ई बहुत बड़ा नासमझी बा। हम सब कोई से निहोरा करब, प्रार्थना करब कि ऐसा ना होके के चाही। ऐसा प्रकार के कोनो भी प्रकार के अगर लोग आवता, ओकरा के समाज में स्थान दी। सब कोई के अपना पास में रखी, प्रेम स्नेह से रखी, दुलार से रखी। सब कोई के दर्शक के हम धन्यवाद देव कि रुआ सब कविता देखतानी, सुनतानी, पसंद करतानी। फिर से चैनल के देखे वाला के धन्यवाद करते हुए, नमस्कार करते हुए, जय हिंद, जय भारत।